का करत हे ददा वो आज? कल के नहीं चुरे रहिस हे, सुघर रांधबे। जाने? मही तो खा रहे तेला। त तैं नहीं खा रहे त कोन खा रहिस हे? मैं तो एक ठी नहीं चीखे हंव। पूरा कच्चा कच्चा रहिस, समझे? बात गोठियात हस बड़ा। काबर खाए हस त? काबर खाए रात का? तो मैं मत खा रहे थे। तो मैं रसा भर में खाए हंव ना भाई। रसा भर में खाए हस। हाँ, तो ऐसन मत चिल्ला कर, समझे? जान रहे ना? काबर? काबर नहीं चिल्ला? हाँ, तैं मोर भले चिल्ला ले। मैं तोला आज तक नहीं चिल्लाया। हाँ, तैं नहीं चिल्लाया भारी। जान रहे? मैं गलती करेंव गा साले ल, जेन तोर शादी कर बैठे। हकीकत बतात हंव, का मुंह ला देखत हस, बोक ले। चल। का? चल, तलाक देबे। तोला? हाँ, मोला। तोला काय तलाक दे हवं मैं ह? तो चल जा, रेंगे में। कैसे, मतलब बिन तलाक के नहीं छोड़ सकंव तोला? नहीं, बिन तलाक के नहीं छोड़ सकंव तोला। तैं ना ज्यादा बकरचोदी मत कर भाई, मोर दिमाग खराब मत कर। नहीं वो, मोर यही बात समझ नहीं आए। सुघर कहत हंव, सुघर रांधबे कहिके, तैं मोर ऊपर चिल्लावत हस। नहीं रांधंव, खाना हे तो रांध के खा जा। अलग? अलग। थोड़ा फाड़ देबे घलो जी, तब जाके रसा घुसरही ओमा। दिखत नहीं हे, कैसे पौलत हस तेन हा? नहीं, दिखत हे तो तोला बतात हंव जी, सिखात हंव मैं ह। जाने? देख ले, अच्छा एक दिन करके बताते तो जानते तोला। करके बताते हो त? रांध के। रांध के खाए हंव जब पढ़त रहेंव तब। तोर असन ना नहीं करत रहेंव, जानथस? मइके म चुप टीवी भर देखत, देख वही रे। कार्टून देखत हस, नानचक लइका बरोबर। बने समझे? देखत हंव। ओहू कार्टून। नहीं। त कैसे? बात गोठियात हस बड़ा। बात गोठियात हस। रांध के खाते जानते तोला। अउ फाड़ फाड़ दे सुघर। होशियारी मारत हस। नहीं दिखत हे। नहीं दिखत, का नहीं दिखत हे? बैठ के देख पहले, चुप कर। तेखरे पैक तुम सास बहू झगड़ा होत हव। जान रहे, तोला काम धाम तो करे ल आना नहीं है। अब फोकट नौटंकी करवात हव। जाने? तैं ह तो हमेशा महतारी के पक्ष में रहिबे। मैं ह? त नहीं। कइले अभी तोर समय आही ना। तोर समय नहीं आए, तहीं ह कहात हव, हम तो नहीं कहात। तैं बड़े घराना किया त तैं कैसे मतलब मोर ऊपर चिल्ला देबे हो? हैं? या बड़े घराना के तबे बड़े घराना कस रखे अच्छे दे। या 1000 मिलत हे त गैस म रांधत हे त उहू ल देख ले 10 मिनट। जान देख के आ जाए कनी। तैं रांधत हस, मैं थोड़े रांधत हंव भाई। हैं? मैं काम करथंव दिन भर, दिन भर घूमथंव, अउ तैं घर म बैठे बैठे बस भात साग रांधना अउ थारी लोटा धोना, अतकेच हवय तोर काम। ओखर बाद भी तैं बहुत नौटंकी करथस। तोला 1000 रुपया दे दे हे त तैं कैसे मतलब मोर ऊपर कानून चलाबे? देखे ल जात ह दुनो जन, तेला बता। नहीं, 1000 रुपया तोला दे दिस सरकार ह, तैं मोर ऊपर कानून चलाबे? ए भाई, तैं मोर में बकरबाजी मत कर, घुचे में ला। अरे, त फेर ओइसने वाले बात। ये देख, पूरा झाड़ू लगे हे, मैं मानत हंव, पर देख, एक जगह कोदिया दे हस तैं ह, हैं? समझे नहीं आवे, त का करथस घर म? घर म महिला काम ला करके देख ना, तब जानहूं तोला मैं ह। ए, अब बता, ए देख, गैस ह घलो बदबू मारत हे, मतलब खतम होने वाला हे, हैं? बता। भरवाबे अउ का? तोर 1000 रुपया का चीज बर दे हे सरकार ह? गैस ला भरवाबे कहिके। हाँ या, गैस भरवाबे, अउ गैस भरवाए के बाद म छोटे मोटे साग सब्जी ले खाही कहिके, समझे? साड़ी ले बर भेजे हे। तो साड़ी ले बर भेजे हे। साड़ी ले बर भेजे हे ना? कोई साड़ी उड़ी नहीं चला अभी, गैस भर अउ चुपचाप खाना बना। तैं का करबे? तैं का करबे? तोर पैसा कहाँ करबे? अरे। बड़े 1000 म राशन लाबे। अब वो में करत रहिस हे, अबे में पौले ल धर लिस। वाह रे जमाना। देखे के हे, देखे हवच। अबे मैं देखत हूँ, उरान पौलत हूँ। तो रात दिन के चिल्लई में एक आध बार मैं ना घर ले भागहूँ, बाकी कुछ नहीं। जाने? अभी निकल। का देरी हे? ते घर ह मोर ए न भाई। त तैं निकलहूँ कहात हस ना, चल भागे मेर ला। तोरे भर ए घर ह। त? आ मोर नो हे। नहीं, तोरो ए, जब तोर इंदिरा आवास आही तब तोरे फेर। इंदिरा आवास आ गे हे, समझे? त तोरे नाम मा रहिस हे। त काखर नाम मा रहिस हे? त तोर नाम म इंदिरा आवास दे दीच, राशन कार्ड कर दीच, त तैं मतलब पति ऊपर धाक जमाबे? तैं कइसे जमाथस? मैं पति हंव कहिके। तैं कइसे जमाथस? त मैं तो कमा कमा के लात हंव, तभे त खात हस। त हमरो खाता म तो भर दिस सरकार ह 1000। हाँ, त ले त मैं अपन कमई ल तोला नइ दंव, 1000 म फेर काटबे जिनगी ल। हाँ, मत देबे। हाँ। अभी गैस भरे ल कहत हंव, गैस ह खतम होवत हे। ओ दे देख, कहाँ गए? ओ देख, कलर ह आ गए ओखर, अउ ओखर बाद भी, अउ देख, कामा तैं भात ल रांधत हस, हैं? बता, वही मोर समझ नइ आय भाई। मैं रांधत हंव ना, मोर परेशानी हे त चुपचाप रहे ला। तो रात दिन के कांव कांव ना, अब दारू पी के आहंव, ओखर बाद फेर एक ठी गाना चलाहंव, राख लेना बइहा मोला। मोला जरूरत नइ परय।